जय भगवान। ए, एहू पार के तुलसा हे दे। शिव पापा, ए बैनर ला लगाए। कैसे? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर एक और नया ब्लॉग म। तो देख सकत हवा कितना ज़्यादा अच्छा दिखत हे बादल हवा आज, कितना प्यारा। धूप भी थोड़ा थोड़ा निकलत हे, पूरा बादल छाए संगवारी हो। हवा भी बहुत ज़्यादा चलत हे, देख सकत हवा पौधा मन कैसे हिलत हवे तेला, बहुत ही अच्छा दिखत हवय। हमर झूमर भी हवा, देख सकत हवा कैसे हिलत हवय हवा म। बहुत ही प्यारा मौसम हे संगवारी हो, देख सकत हव आप मन। का बनात हे? का बनात हे? चाय बनात हे नानी। हाँ, सब्जी लाडो, का सब्जी बनात हे लाडो नानी रे? क्या सब्जी? भाटा, मुरई, बरी। तोप दीच। देख ना रे, देखत रहेन त तोप दीच। रोटी बनी अब लाडो, बना लाडो। तैं खाबे ना? खुशी के पापा ह जिमी कांदा सेकत हे, कल उबाले रहे तेला। चाय भी बन गए हे, रोटियो बना हे, कति करे हे। त कै बजे उठ के तैं ह काम कर भी जा रहिथस भाई? ए दे रोटी बना हे भाई। 5 बजे के दे रे। मोर हाथ इतना दर्द करत नहीं है, का बताओ। आय। है? लगा हूँ, आयोडेक्स लगा हूँ। नहीं, लइकन खा के स्कूल भाग गे रहे, छोड़े हेवय। संगवारी हो, देख सकत हव, कितना अच्छा दिखत हे ना। तावा म तलथा संगवारी हो, एक घात लागे हे, दूसरी घात तलत हव। मैं तावा म ही तलत हव, देख सकत कितना अच्छा तला हेवय। आप मन कैसे तलथा बताहा। तेल म मैं कढ़ैया म मतलब बहुत सारा तेल डाल के नहीं तलंव भाई, ऐसे तलथंव। खुशी के पापा चाय ढारत हेवय, चाय रोटी खाबो, फिर बनाबो आराम से खाना, तल के रख देथंव। का बात है? कुर्सी म रख, कुर्सी म कहा ना। कुर्सी ल दे दे, एती बर रखे रहिथंव त खुशी हवय, एती ला के रख देथे। खेलौना ओही कोती खेलथे, एती निकाल के नहीं खेलय। देख सकत संगवारी हो, खुशी के पापा ए बैनर ला लगाइस हे एमा, कूलर म एसी लगा के रखथन, टेप भी लगा दिए, बाहर निकलत के। लगा दिए हम। मोर फूल माढ़े हे। पानी कहाँ हे? पानी है, देखिए। कोती रखे रहन दन भई के ता। काहे लावत हे, जमुआ, जमुआ ता। अंदर को सेट कर पाया। हाँ। अंदर डाल ना। फेर लइकन मन एती कर दे, का करे, पानी म गिरी रहे, मौसम में पूरा घाटा ना। ए पगली लाडो का करत हे भाई? चड्डी ल धरे हे। गदही। पोछा भी लग गे, पानी ल फेंके बर होती बर। पंखा चलत। नहीं ना, गदहा, गदहा लाडो, ये दे, ये दे, ये दे, ये दे। संगवारी हो, खुशी के पापा ह चढ़े हवय सज्जा म, काहे के एक ठो बाल्टी निकालना हे। अपन तो देखे चल के मनी प्लांट वाला बाल्टी हवय, टूट गे हवय, काहे के ह टीना वाले बाल्टी म लगे हवय, पूरा सड़ गे हवय टीना संगवारी हो। मनी प्लांट भी खराब होथे, त चेंज करहूँ कहिके एक ठो बाल्टी रिहिस हवय, ओला निकलवात हव। सेम बाल्टी म मनी प्लांट लगे हवय, मतलब दो ठो ऐसी बाल्टी हवय, ओला निकलवात हव संगवारी हो। त ड्रम के अंदर हवय, खुशी के पापा ह निकालत हवय, देख सकत हव आप मन। एती लाडो हवय, बदमाशी करत रहिस हवय, एती महादेव हवय, अउ मिल गे बाल्टी संगवारी हो, देख सकत हव आप मन। जय भगवान, जय भगवान, जय भगवान। ए, ओ पार के तुलसा हे रे, देख तो सब कैसे हो गे हे रे। मैं आज देखत हव, पूरा हमन ला लीपे रहे संगवारी हो, देख सकत हव। ओह कोती ला पूरा लीपे रहे, जितना सादा दिखत हे। ना लाडो? ओ डब्बा ल काबर निकाल के छोटे भन ला। सब हे के खराब होथे, सब ला यूज करबे त फिर। अति सुखोबे तेला। हाँ, घाम ला। हैं? अरे छोड़ ना। दे, हाँ, ओला, ओ साड़ी मन ला। देख तो। यहाँ सुखा रहे, यहाँ थोड़ा सा सुखा है। हाँ, हो त हवा में सुखाही, घाम तो होत नहीं है। दे, कतका दिन बाद साड़ी मन ला रख ना, ओ मन ला दे। हाँ। टीका लगा। नहीं ना बिट्टी, बैठे रहता। अरे मत धो कहत रहे हो, घाम उही तब धोबे कहत रहे हो, देख ना ये देख। पानी ह पूरा गिरत हे। फेर निकाले ला पड़ही। संगवारी हो, मैं ह नहा डाले हूँ, पूजा वगैरह सब करा रहे हूँ। इतना ज़्यादा बादर है, अब मैं सब कपड़ा ला धो दिए हवय। अभी खाना निकालत रहे, सुरता आइस के आप ला सब्जी दिखा दो कहिके, तो फिर से वीडियो स्टार्ट करे हूँ। देख सकत ह, जिमी का सब्जी। ये देखा, खुशी के पापा ह चल दिए संगवारी हो, कुछ काम से, कहाँ कहिके जल्दी चल दिस हे। पैसा कितना ज़्यादा, मतलब, इतना महीना में दिक्कत आत हे, मैं का बताऊँ। अगले महीना भी वैसी रही, काहे कि एडवांस दे डारे हे भाई। मैं का बोला, समझ नहीं आते मोर तो। आज बाजार है, लेकिन नहीं जाऊँ बाजार। सब्जी करेला हेवय, तेला तोड़िहौं। अउ लौकियो ला हे, ओ दिन के तेन ह माढ़े हेवय, पर ओ दिन के ला हेवय, का बताओ, नहीं रिसे घुसेर के रखे धोती पर। जिमी कांदा घला खराब होत रिसे, त कल ओला उबाले हवं। ठीक है संगवारी, वापस बाद में मिलहूँ मैं। नेक्स्ट संगवारी, तोड़ लेथन, अउ करे ना। बड़का भी एक ठिन दीदी। कैसे करात लाडो? ए दादा रे। का है लाडो? बुबू देखत हच का रे? ई दे दे रे। ओ दे टेटका हवा। हाँ, दादा। काय ले? हाँ, टेटका है का लाडो? हाँ, पूछी ना, का करे लाडो? हाँ, दादा। पूछी, हाँ, पूछी काट गए रे। हाँ रे। पूछी काट गए बेटी। इधर ये। तोर कपड़ा में चुने चुने लगे हे लाडो। टेटका ला कहत हे भाई, कपड़ा मन ला नहीं कहत हे भाई। पूछी काट गए कथी। हाँ, कोन काटिस लाडो? खुशी माता। कइसे खुशी माता? दिखा दे ना। घाव हो गे हे मुड़ी मा। मिटाहय, धीरे धीरे मिटाहय। ओ एक करी छुए नहीं देवय ना, दिखावय, बतावय। मिटाथे ना तो चकरिया जाथे। अउ कथी दिखत? ओइच ना एक ठाऊ हे। नहीं ना लाडो। रिमोट ला दे, दे रिमोट ला दे। तोर नीनी काती हे, रिसाय हे का रे नीनी हे तोर? ए दे हे, ओ दे। ओ दे तो हे भाई। दो रिसारिस का रे? दो, दो, बेटी हे तोर? ए दे लाडो के बेटी। अउ जरो दे रहिसे आगी मा एला, ए दे। तेला सीले हवं। ना लाडो? सीले हे। मत। हैं? कति गिरे हे लाडो? कति गिरे हे? त ला तो जानो तो लोग मना करत हे कोने का। त लाबे त हम नहीं जान, खुद लागथे ठक ठक जाबे त। आराम से देख के जाना रे। जाई खुद जा, जल्दी जा, जल्दी जा, जल्दी जा। कहाँ है बुबू? कहाँ है बुबू? नहीं है, जा ना बेटा। नहीं, राजू नहीं। जा जल्दी जा, दे लेके आवे सेल ल, दे पटकी से रिमोट ल तो सेल ह गिर गई। जा ना बेटी, जा लाबे जा। नहीं है रे बुबू, जा, जा जल्दी जा। सही तो करे हच। हमारे जात हो कहिके रोवत रहे, जा ना। जा जल्दी जा। अब परछाई ल देख के वापस आवत हे। जा ना रे, जा ना रे। ए लाडो, जा ना। बाइक में जात हो तो। हाँ, जा तो फिर। नहीं, हाँ, हाँ, वो जाते मत जाता है। हाँ, ता जा ना ता। नहीं, ये टेटका ऊपर में तो है, नीचे में कहाँ है? हाँ, तहूँ जा रे, तहूँ जा रे, तहूँ जा रे, तहूँ जा रे, तहूँ जा रे। ओ दे, देखबे लागी रे। नीचे कर, मुड़ी नीचे कर, मुड़ी नीचे कर, नीचे कर ना मुड़ी ला रे। मुड़ी नीचे करके जा ना रे। परछाई देखत हे। आराम से बेटे, आराम से, आराम से, आराम से। दिखा। ए दे सेल ला, पटकिस रिमोट ला ता। गधी लाडो। कामा के? ओही मा के? हाँ, हाँ, दे लगा देथों। टेप लगाहूँ मैं तभे बची हे हवा। हाँ तो। संगवारी हो, अभी जो है रात में खाना वाना बना रहे हूँ, आज लेट में बनाए संगवारी हो। मन हो ना, मतलब बिल्कुल भी मतलब इच्छा ही नहीं होती कुछ काम करे के। अउ त मोर अम्मा ह मछली सब्जी बनाए हे तो दी तो मैं सब्जी नहीं बनाए हूँ, हाँ बस बनाए हूँ संगवारी हो। तो इतना ज़्यादा पैसा दिक्कत आत हे ना इस समय, का बता, समझ में ही नहीं आत हे।